बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जारा प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक। दर्शन करेला हमनी के अखिया देखलो राइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। Presented by अंशु बाला म्यूजिक। ऐसन महामारी आ गइल पूरा भारत टेंशन में आइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। Presented by अंशु बाला म्यूजिक। कोरोना के कहर छइले बा, सब लोग के घरे बैठले बा। कोरोना के कहर छइले बा, सब लोग के घरे बैठले बा। विदेशिलाल यादव दुर्गेश के दर्शन के इच्छा दबाइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। दर्शन करेला हमनी के अखिया देखलो राइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बाबा रउआ लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो। नए नए गाने के लिए मेरे चैनल को